न तो हमार वाल्मीकि जी में स्थान बा तुलसीदास बगल में बाकी सुबह को लगता है बार तुलसी बाबा तो धीराइल बनी तो हाथ चौपाई का मौका जो होता नहीं कहाँ साथ दिया लेकिन ना दिया मौका कहीं ना दिया आओ बोला तो तारा हमारा इनका इला फायदा का भाई जब मौका ना दबा हमने के रिकॉर्ड तूरे खातिर संग जाई रहे कि जितना बेर भई लोग है रिकॉर्ड तूर जाओ लास्ट में अब नेता के जीतला के बाद ओकर मोहर काम करेला ब्यास के मार्केट महिला के बाद ओकर नाम बेचाला अब विधायक बन गइल बड़ो गोली मार के बनल बड़ो कि डेरवा के बनल बड़ो कि मुर्गा दारू पिया के बनल बड़ो केहू पूछा जाई जीत गइल जय हो जय हो जय हो जय ओहे गो नहीं हो मार्केट में आ गइल त हर बार क्यों निमन लगी मार्केट में नहीं खो 8:30 में मंच पर ना बैठ बगल फरियादी लोग मार्केट में 10 बजे लोग कहे कि चलो जाओ लेट होता कबे आज तो कहबा कि हां बुझाता कि लेट होता याद करो उ दिन भटियारा बाबा के भी पुरस्कार एल बा उहो के गोल लगता नहीं जय हो भटियारा बाबा सुधार दे बहुत जल्दी सुधार दे हर एक तरीका से सुमित तो भिरगु भाई मत कहा उतर फूफा लगे तू जौना महाराजगंज का होगा ना हमारे वही जो ममहर है अब तो हमारा बाबू के भाई कहता उतर फूफा न लगे फूफो के भाई कहले ना ना ये मत कहा तर बाबू उनका का पाहुन कह तुमका मुंह ना दुखाला लंगड़ भाई समझा दो तो नहीं हेलो वाह बोलो ए जो हमने को रोकब जा ऐसे कि 12 बजे वाला बात तो देखी हमने के जिला ऐसा जिला हो ए जैसे संगीत के भोजपुरी के रामायण गायकी की उत्पत्ति हो स्टार्टिंग हो ताजो बिरहा में जाए उत्तर प्रदेश गाजीपुर गोंडा बस्ती उन्हें दस्तान गवाले कहो लाइन बाई लाइन रामायण ना गवा छोटू जी हमारा बानी लहरी जी व्यास छोटू लहरी व्यास जी भगवान भोलादानी बनौले रही पद प्रतिष्ठा बना रहे माला नहीं खीदे तरी नहीं जान तर का है कि समय लॉस होई पब्लिक आनंद खातिर आइल बनी सब है कतना लो सुमिरन सुनो तक काका लो आ कतना नायका लो भीतर गाड़ी देत होई अरे सरवा सरवा रात भर सुमिरन है गई गड़ी आवे लो हम लिख हां भिखारी ठाकुर जी कहल नहीं कि नीमन गइबो हां तबो गाड़ी दिलू हां लगे बैठल गलो नु हां व्यास भैया प्रणाम भाई ठीक बानी नु हां बाबा गोल लगे ठीक बानू आई जैसे जहां उठ के जैसे 100 मीटर दूर जाइलू हां ये लोग के भाषा बदल जाई का अकेले हम गावत रहब तबो का बतेल कैसन गावता हो भेतवा कैसन तो दूसर का प्रेमी हमने कही है का छोड़ा ना छोड़ा सरवा अकेले हूं जमा दे इस सरवा का जोड़ नहीं थे बाउर गइबो हां औरी दू पीढ़ी हमनी के कब सधला अभी ना बताए ना ते का जना हरक जाई और देवता चित में धरई हनुमत से सर्व सुख रही ना से रोग हरे सपीरा जब निरंतर हनुमत पीरा राम रसायन तुम्हारी पासा सदा रहो रघुपति की दासा सुमनि पवन सुत पवन नाम अपने बस करी राखे ए हो लिखल बाकी अदलित बल धाम में हेम सलाब दे हम दनुज बल किसानम ज्ञानी नाम अग्रगणम सकल गुण विधानम बाणाधीशम रघुपति प्रिय भक्तम बात जातम नमामि जकर में हातना क्वालिटी भरल बा हातना विद्वान चाचा लो बैठल बा वीरेंद्र बाबू से लेले महेंद्र बाबा से लेले गोनई सुने वाला भी काका लो भी जियता वो लोग के गोनई जे सुन ले बा और वो हमरा से एगो बात बताई सब है पुरानिया चाचा रो बनी कि राम जी के नाम जप के गणेश जी नाम प्रभाव जने वो गुण राव माने नाम के प्रभाव गणेशो जी जन ले नाम जपत शिव अमर भयऊ शंकरो जी जन ले कुल जानल आ हमनी के ये लोग के सुमन गावता है गणेश जी के दुर्गा जी के सरस्वती जी के हनुमान जी के आज ले कौनो व्यास
पूरी भारत वर्ष के व्यास में जितना होखे हाँ कौनो व्यास के मुँह है राम जी के सुमिरन सुन ले बनी चाचा जी ना कौनो व्यास के मुँह है महेंद्र बाबा भिखारी ठाकुर स्वर्गीय बाबू वीरेंद्र सिंह पुलिस राय गौतम तूफान महात्म तिवारी गायत्री ठाकुर धुरान का सुन ले बनी ना कृष्ण जी के सुमिरन के होगावेला ना जी काहे ना गावेला का है माने राम जी के भक्त हनुमान जी हो तो उनको सब है गावत हाँ। तो राम जी कहे ना गावाला का है ना यही पर ध्यान देवे के बा हलचल जी ध्यान कहीं हम वेद पुराण में नहीं पढ़ ले ना अपन सोच कहतनी हाँ सुमिरन के कर गावल जाला के को प्रणाम रउआ जियो तनी हाँ प्रणाम चाचा जय हो गोड़ लगिले बाबा जय हो रउआ मर जाई हाँ। शरीर के अपना त्याग दे हाँ। तो रउआ का प्रणाम ना कइल जाई ना। रउआ पर पुष्प दिया श्रद्धांजलि व्यक्त कइल जाई वाह, वाह। और कीर्ति गवाई की फलाना बाबा निमर हरि महेंद्र बाबा निमर कीर्ति हाँ तो राम जी ओइले आइले उ जियत नहीं खन ना ऊपर कीर्ति जियता हाँ। वो अपना लोग के चल गइले सब बंदरी सेना के ले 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 सिवाय जमवंत हनुमान के छोड़ के वाह तो जब ऐजा होइए नहीं खन हाँ ऊपर कीर्ति गवाता हाँ हरे राम गवाता कीर्ति गवाता ना हाँ उनको चर्चा गवाई रामायण गवाई हाँ। सुमिरन ना ऐसे कि वो अपन देह त्याग देंगे हाँ कृष्ण जी कहे ना गवाला व्याधा बाण मरलस और शरीर के त्याग के चतुर्भुजी रूप होके अपना लोग के चल गए आइले बाकी हनुमान जी जियता रहे गणेश जी के मरण के प्रमाण कहीं नहीं खे दुर्गा जी आदि शक्ति है ना उनका जन्म के प्रमाण बा ना उनका मरण के प्रमाण बा उनकर गवाही गणेश जी गवाही सरस्वती माँ के गवाही कि राम कृष्ण के ना गवाही नहीं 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 उनकर चर्चा गवाई उ कोइले वालो तवन गवाई ई हमार सोच हो जानकारी है कुली जानकारी ना है सोच हो वो है अपनो सोच कर अजीत पहले कहत रहे इनकर सुन के हम कहते ना हो ई तो लइका अरे तार जानकारी में तार जोड़ा नहीं खा मान ई लइका ब्यास है